दोस्तों, सावन के महीने में सहेली सहेली आपस में बातें करती हैं। क्या बातें करती हैं? एक सखी अपनी दूसरी सखी से क्या बोलती है कि परदेसवा में बासल बाड़े हर देवरा के भैया, हरिया गैल सावन घरे अहिला न सैया, आ गैला सावन घरे अइला न सैया, आ गैला सावन घरे। तो बरसे अंगनवा जब हरकारी रे बदरिया, उठेला हटी से बाड़ी दिल के भीतरिया, कि बरसे अंगनवा जब हरकारी रे बदरिया, और उठेला हटी से बाड़ी दिल के भीतरिया, कि हमारा दर्द के नहीं, कि हमारा दर्द के नहीं, अरे दूसरा दवाइया, आ गैल सावन घरे अइला न सैया, आ गैल सावन घरे अइला न सैया। तो का करिहे देशराज, का करिहे देशराज आके, अरे सवनवा बिताई के, का करिहे देशराज आके सवनवा बिताई के, कि मन के मनाई कैसे फोन पे बतियाई के, मनवक मनाई कैसे फोनवा पे बतियाई के, कि केकरा खातिर पेन्ही हरियर, कि केकरा खातिर पेन्ही हरियर चूड़िया ये कलैया, केकरा खातिर पेन्ही हरियर चूड़िया ये कलैया, आ गैल सावन घरे अइले न सैया, आ गैल सावन घरे अइले न सैया, कि परदेसवा में बसल बाड़े, परदेसवा में बसल बाड़े हर देवरा के भैया, आ गैल सावन घरे अइला न सैया, आ गैल सावन घरे अइला न सैया।